तो संगवारी हो, हमन आगे हन चंपारण, चंपेश्वर महादेव, है ना। तो ये दे, देख सकत हा आप मन भी यहाँ के नज़ारा। यहाँ बहुत सारा मंदिर हे, बहुत सारा कुछ कुछ हे, लेकिन मोला समझ नहीं आत हवय, है ना। अब देखत जाहूँ, लिखाए रही, पढ़त जाहूँ, तब जाके समझ में आही कौन काय, कौन सा काय, ऐसे का। और मोर फोन में एक भी चार्जिंग नहीं हवय, मैं तुम्हर मामा के फोन से ब्लॉगिंग करत हूँ। ये है पर्यटन चौक, है ना। तो लेकिन यहाँ एखर ना मोबाइल के फ्रंट कैमरा अच्छा नहीं हवय, एखर ले बैक कैमरा से करत हूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, एमेर मैं लेथव नारियल। तो संगवारी हो, अभी मैं करत हूँ पापा के फोन से ब्लॉगिंग, है ना। तो ये दे हमन आ गए हन और मैं नारियल भी ले लिए हूँ, है ना। अब चला चलथन दर्शन करे अंदर। तो आप मन भी देख सकत हो कतना भीड़ हवय, है ना। सब जगह आज पूरा भीड़े भीड़ हवय। कोई जगह पढ़े नहीं हो भाई। ये दे मंदिर वंदिर हवय, चला चलथन, देखथन, दर्शन करबो। ले लिए हाँ। ए हे राम जानकी मंदिर। संगवारी हो, हमन के दर्शन हो गए, है ना, राम जानकी मंदिर में। अब चला चलथन आगे, है ना, भोले बाबा के दर्शन करे बर। ठीक है, चंपेश्वर महादेव। त ये है श्री चंपेश्वर नाथ भोजनालय। आगे, आगे होही। 50 रुपया मिलथे। अब एती आगे जाके देखथन, एती होही शायद मंदिर, है ना, भोले बाबा के। तो चलो, आप मन ल भी मैं दर्शन करात हवं। ठीक है संगवारी हो। हाँ, चल ना बेटी। हाँ, हो। अंदर मनेंगे ना देखो। तो संगवारी हो, एती बर पापा बनवात हे, गोदवात हे, गोदना। कतका पान लगत हे? दर्द देथे का? हाँ, ओदे आँखी कान ला मूंदत देत हमने गोदना मन दे। एकदम पतला भी है, उपकेगा कि नहीं? पसीना भी काबर? अरे नहीं सह सके रे तुमन। तो ये दे संगवारी हो, रेजा मन बैठे हवय, कमा के आए हे अभी। अउ एखर पेमेंट नहीं बढ़ाए हन, त हड़ताल में बैठे ही कना। पूरा लइका मन ला धर के भूखी जनता मन ह हड़ताल करे हे। तो ए हरे सेठ, जेन उखर पेमेंट ला नहीं बढ़ाए हे। नहीं मिले उधर पैसा। कैसे मैनेजर साहब? हैं? कुछ बताइए हो। सब काम चोरी करथे। इंजीनियर साहब ए ह, मैं ठेकेदार, सेठ हमर, ए दे। संगवारी हो, एती बर खाना पीना बनात हन, त एती बर संगवारी हो खाना बना डरे हे नानू ह। अउ सब्जी चढ़ाए हे। कोनो खाही, कोनो नहीं खाए, काबर कि सब तो खा डरे रहे। तो एती बर का का सब्जी बनाथस नानू? मिक्स सब्जी। मिक्स वेज बनाथे। गोभी, भाटा, आलू, आलू बरबट्टी। आलू बरबट्टी। तो ये सब के मिक्स एकदम डाले संगवारी हो। एती बर इमन हा टाइम पास करत हवय, अभी बैठे हे सब थक हार के। आए हन अउ मैं नानू के मदद करत रहे सब्जी बनाए में, अउ खाना बन गे हे एती बर। हमन घूमे ल गे रहेन संगवारी हो रायपुर रोड म, अउ घूमे ल गे रहेन त भाजी मिल गिस हे, त सौंखे सौंख म करमत्ता भाजी, हाँ, करमत्ता भाजी टोरे हन। अउ अभी आए हन घर तो काकी कहिथे कि मोला भजिया खाए के मन लगत हे, तुमन उपास हव तेने, नहीं तो बनवातेंव अइसे कहिके। अपने हाथ के नहीं मिठाए कहिके, त नानू मैं बनात हूँ कहिके रे। प्याज काटे ल बैठे हे, प्याज वगैरह काट लिही, ओकर बाद फिर बेसन ले आइस नीतू ह। तो ओकरे बनाही भजिया अउ बना के खवाही अपन काकी सास ला। अपने बनाए नहीं मिठावे मोला कहत हे, तो बनाही ओकर बर। अउ एती बस सब लइका मन ह एदे मोबाइल देखत हे। अउ टाइम देख ले, अउ 1:30 बजत हे। अउ आप मन से हमन बात हैं? भजिया खाते देखते। कोन खावत हे देखा? ए रे, ए ही काकी ए मोरे, देहिल मन लागत भजिया खाए के ना। आओ भाई, आओ भाई बहिनी, आ। मोर बहू के फूफा हे, पाकिट में भजिया बना के भर के भेजे हे करवा। वैसे मोर मजाक करे के नता नो हे, लेकिन हल्का फुल्का मजाक बात के लाइन में निकल जाथे, है ना अम्मा? तो अम्मा मन बैठे हे एती बर, ए दे, ए देख झन अउ अम्मा। अउ गुल्ली हे, गुल्ली बस नहीं हे मेरे, तो हम सबे हे। ये रे, मिस्त्री आए, देख, देख, देख। ए दादा। ए बेबी बॉस हे, हाँ, बेबी बॉस। ए ह ना, भले छोटे हे, लेकिन कम उम्र में भी बड़े लइका मन जैसे। ए दे, बहुत एकर दिमाग हे बड़े लइका मन के। गाना सुना दे तो रे, कोई गाना सुना दे ना। ये मितान बाबू के हे, करो, मितान बाबू के। मितान बाबू कहे, कहा करे? कहा करे सोती बर दारू पियेंगे, कहा? नहीं बोलते ऐसे, है ना? तो फिर आप मन से हमन बाद में मिलते संगवारी। तो संगवारी हो, 3 बज के 45 मिनट हो गए, अउ अभी हमन ह जाती बिराती, जाती बिराती अभी चाची हमर बर चाय बनाइस हे, सबके सब पियत हन, अउ हमन उपास हन, तो हमर बर खास करे हुए हे, लेकिन हमर साथे उमन सब झन तर गए, सबके सब एमेर माते हैं। अउ अभी बाकी मन नहीं आए हवय, हाँ, आही तो फिर ओमन भी अब निकलबो थोड़ा देर में, 4 तो बजे जाही। पापा आ गए। चाय पीबे? हाँ? ज्यादा मीठ तो नहीं है। पानी नहीं? हाँ, पानी नहीं। ड्राम में है। तो चलो, पी ले, ओकर बाद फिर मिलबो। ये पानी से पी में कोठन पानी। क्या खाए हो बताओ? चाय पियत हे सब झन। ए संगवारी हो, चाय पियत हे। चाय पिएंगे। चाय पिएंगे। ले बोल, चाय पिएंगे, बोल ना। ठंडा हो जाएगा। जल्दी बोल ना, बोल ना। चाय पिएंगे, हम तो चाय पिएंगे। प्लास्टिक के डिस्पोजल में हम चाय पिएंगे। और ये क्या खाए हैं, मुंह में चिपका है जो दिख रहा है। एखर नख ला काट देबे ना। फिर बाढ़ गए। देख तो कतका गंदा दिखत। तो संगवारी हो, अभी 7 बज के 38 मिनट हो गए हैं। हमन के पूजा वूजा कर लिए ना, सब झन एती बर खाना खाए बर बैठ गए हैं। कैसे तो काहे गिराथस? मोरो बर खाना निकल गए, चला खा लेते हैं पहले। पहले संगवारी हो, बाबू ह लेके आए कोहड़ा भाजी हे एती बर। तैं का खात हस? बड़ा। करील, गोभी, भिंडी, टमाटर। और करेला तो देख दे छोटे छोटे। बरमसी। एकर चटनी बनाए के, हाँ। देखा कोहड़ा भाजी। एक के जगह रहिस, एतके कन के। कहाँ गे रहिस? साग भाजी आहे, गोभी हे, धनिया हे, एक करील हे। रमकेरिया। करील, भिंडी, फूलगोभी। दोड़का। गोभी सुधारा अभी। अभी 5 बज के 55 मिनट हो गए हवय, है ना। और दीदी सब सब्जी मन ला जमा दिस पन्नी में डाल डाल के, और मैं एती खाना चढ़ा दिए हा, चावल और सब्जी, एक ठो भी और सब्जी बनाबो। एखर गोभी भाजी के ना भेंटा ला भुंजात हे। अउ एती बर दे सब्जी मन ला भी जमा दिए हन। एती टमाटर, एती बरबट्टी, करेला, भिंडी, दुनियादारी सब पूरा, है ना। अउ एती बर पापा टमाटर वगैरह काट के देवत हे। अम्मा हमर वीडियो देखत हे चिंटू के संग।